देख, खांसत खांसत पाद झन देबे। जीरा खा के पादे ले कइसे जीरा जीरा निकाले। हाँ। अउ हो गे नहीं। नहाना जरूरी हे। देखथो, नी घलो नहा। हमर छत्तीसगढ़ के मन मतलब अतना मया दुलार देत हे, मतलब सब्सक्राइब करत हे, देखत हे, आजी मन तो कइसे लागत हे बता। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 11 बजत हे संगवारी हो। अउ ये तरफ देख सकत हो, हमर छोटे छोकरी खात हे अभी गन्ना। बैगन। अउ काय कथे, यहाँ गन्ना की दीवानी हरे। अउ आप मन देखते हो ब्लॉग में कि मतलब हमेशा ये खात रथे गन्ना। अउ ये मन ला देख के हमर चियाँ भुर्री मन खाथे संगवारी हो, देख सकत हो। मन संग के का कथे, डाढ़ा नी निकले अउ गन्ना खा ये हो गए हे। अउ आज संगवारी हो, मतलब थोड़ा से धूप निकले हे, ज़्यादा नी निकले हे, थोड़ा थोड़ा देख सकत हो, ज़्यादा नी निकले हे, मतलब बदली हावे संगवारी हो। अउ अभी से ठंडा लागत, देख सकत हो। स्वेटर उटर लगाए हन, अउ हमर बड़े छोकरी ह तो घर भीतर में हे, काय करत हे पता नहीं, अभी जाके देखथन काय करत हे तो। तो संगवारी हो, अभी निकलत हे घर ले दे, मतलब काय कथे, मेकअप वेकअप लगात रहिसे ना। आहो, मुड़ कोरत रहे। तैयारी होत रहिस संगवारी हो, मुड़ कान कोरत रहिसे। अउ अभी निकलिस हे घर ले। अउ संगवारी हो, देख सकत हो मौसम कइसे हे, थोड़ा थोड़ा धूप निकले हे संगवारी हो। अउ हमर ईटा के हालत हे तो काला बतान, देख सकत हो पूरा बर्बाद हो गए पूरा ईटा मन ह। अभी सुखाए नहीं, सुखाही ताले ये जतका ईटा ला फेंकबो संगवारी हो, पूरा ईटा मन ला, हे कि नहीं? हाँ। फेंके लागही जतका ईटा ला। हाँ। अउ संगवारी हो, ये दे, अभी ले जमात हे। काय करत रही? रतिया जागत रही? नहीं। तो कइसे? अरे, अभी मुड़ देखात रहे, त नींद लागत रही। तो एला दिन मान घलो नींद लागथे संगवारी हो। तो नींद लागी। अउ ये ह तो गन्ना में अभी मगन रहिसे, अभी खतम होइसे संगवारी हो। ये दे, मतलब बहारत हे अभी गन्ना ला। टाइम पास हे, हाँ, बैठे रहे, टाइम पास। लागथे। बैठे बैठे बोर लागथे कथों। हाँ। अउ ऐसे भी अभी काम नहीं चला संगवारी हो, हे कि नहीं? हाँ। तो ओकर सेती मतलब घर में बैठे हन, बस टाइम पास। काम बुता नहीं चलत हे तो मजा नहीं आवत हे, हे कि नहीं? हाँ। अरे हाँसत संगवारी हो, का हाँसत हे? कुछ नहीं। तो ये हाँसत हे संगवारी हो। अउ ये दे हमर लइका, का हो गे नोनी? गन्ना चिरकात हे। गन्ना? हाँ, ये तरे। अरे डाढ़ा बने ढंग के नहीं जागे संगवारी हो दे, अउ गन्ना ला छील दे कहात हे। अउ यहाँ दे, ये भी झड़कात हे। अउ गिलास में धरे हे। कहाँ? यहाँ दे संगवारी हो, गिलास में धरे हे। तेमा सब गन्ना के दीवानी मन हरे, ये मन ह। बस मोर छोड़े, मैं ज़्यादा गन्ना वन्ना नहीं खाऊँ। हे कि नहीं? सही कहा था, नहीं बता। हाँ। ये थोड़ा हमर बड़े छोकरी थोड़ा कम खाथे संगवारी हो, अउ सबसे ज़्यादा वहा दे हमर छोटे छोकरी, ओकर बाद हमर चियाँ भुर्री मन ह। तो संगवारी हो, अभी काय कथे, घाम ज़्यादा करत हे, तो मतलब स्वेटर ला निकाल दो संगवारी हो। अउ हमर छोटे छोकरी तो अभी निकाले नहीं, ठंडा लागत हे ना? हाँ। एला ठंडा लागत हे का संगवारी हो? अउ मोला अभी मतलब गर्मी से ओकर से मैं स्वेटर निकाल दो। बैगन। अउ अभी बैठे हन हमन ह एकरा। काय करत हन बैठ के? कुछ नहीं करत हन, बस बैठे हन, वीडियो बनात हन। बस बैठे हन संगवारी हो, बोर लागत हे बहुत ही। अउ काबर के ईटा उटा नहीं बनात हन संगवारी हो। अउ हमर छत्तीसगढ़ के मन मतलब बहुत ही मतलब काय कथे, मया दुलार देथे, तो काय कहना चाहत हो? बैगन। संगवारी हो, नहीं जानो मैं यहाँ कहा था, मतलब काय कहना चाहत हो? देखा ना। ये नहीं जानो कहा संगवारी हो। अउ तोला कइसे लागत हे बता कि हमर छत्तीसगढ़ के मन मतलब अतना मया दुलार देत हे, मतलब सब्सक्राइब करत हे, देखत हे आजी मन, तो कइसे लागत हे बता? बहुत अच्छा लागत हे। अउ काय कहना चाहत हो? बैगन। काय कहना चाहूँ, धन्यवाद कहना चाहत हूँ पब्लिक वाला मन ला। अउ सही में संगवारी हो, हमन सोचे नहीं रहेन कि मतलब ऐसे मया दुलार मिलही कहिके। अउ और आप मन अतना, काय कथे, मया दुलार देथो, ओकर बर धन्यवाद और thank you. और काय कथे, ऐसे ही मया दुलार देते रहू। हाँ, ऐसे ही मया दुलार देते रहू। और काय कथे, हमन आप मन ला हंसात रहबो ऐसे ही, है कि नहीं? हाँ। बीच बीच में मतलब हंसाए के कोशिश करबो संगवारी हो आप मन ला, और आप मन ला देखे अच्छा से अच्छा वीडियो भी बना सकन। हाँ, और अच्छा से अच्छा वीडियो भी बनाबो संगवारी हो। आप मन के मया दुलार ऐसे ही मिलही तो मतलब अच्छा अच्छा मतलब वीडियो बनाए के कोशिश करबो, है कि नहीं? हाँ। और हो गए नहीं। संगवारी हो, शाम के 3 बज गए हे संगवारी हो, और हमार छोटे छोकरी हा देख सकत हो, अभी ले गन्ना खातेच हे, ओतना जान घलू खात रहिस हे और अभी भी खात हे, है कि नहीं? खात हे कि नहीं बता? खजानी मंगा ले, नहीं लाना, तो का सेती गन्ना खात रहत हो। तो गन्ना खाता ओकर सेती। हाँ। तो संगवारी हो, मैं खजानी नहीं आनो का ओकर सेती, मतलब ये गन्ना ला झड़कथे मनमाने। और ये दे, अहू खात हे। और हमार बड़े छोकरी ह तो अभी नहा के अइसे संगवारी हो, इधा कधा हे, पीछू दा हे कस लागथे, घर के पीछू में याद हे, अभी नहा के आए हे। मोरो बलदा नहाए हा? हाँ हो, सबके बलदा नहा दे हो। तो संगवारी हो, मोरो बलदा नहाए हे हा। और गहूँ देख सकत संगवारी हो, काफी अच्छा दिखत हे अभी। और देख सकत हो बादल हे संगवारी हो, वो दे। तोला तो नहाबे का के ले, नहा के नहा कहीं। तो अभी नहाए नहीं जाहूँ का? हाँ, नहाहूँ बस, कह दे, ताली नहीं गए नहाए बर। नहीं, अभी जाहूँ। अभी जात हे। तो संगवारी हो, मैं जाथूँ अभी नहाए बर संगवारी हो, काय कथे, 3, 3:30 से लगभग होत हे। और बादल भी करे हे संगवारी हो, ठंडा ठंडा लागत हे, नहाए के मन नहीं लागत हे, लेकिन काय करबे, नहाना जरूरी हे। देखथो, नी घलो नहा। बादर करत हे, आज पानी फेर गिरे के लगे। और पानी घलो गिरही कस लागत संगवारी हो। नहाए जाओ कि जाओ का? अब कल जाके मैं तो नहा के आ गया नहीं। तो संगवारी हो, देखथो, जाड़ लागही तो नहीं नहाओ, नहीं तो नहाए घलो जाओ, कोई गारंटी नहीं है। और एमन तो नहा के आ गिन नहीं। संगवारी हो, आप मन ला एक चीज दिखात हो संगवारी हो, और मतलब वो चीज हा कम से कम कितना दिन, महीना दिन? महीना, 2 महीना। 2 महीना, 2 महीना से मतलब ज्यादा भी होत होही संगवारी हो। मतलब जब कोहरा बरसात रहिस तब के हमन हा एक चीज मतलब जगा रहे हन संगवारी हो। दिसंबर में। जगा रहे हन, मतलब लगा रहे हन। और मतलब अतना दिन मतलब हो गए, मतलब लगाए हन ओला, तो अतना दिन मतलब फल लगत रहतिस संगवारी हो, है कि नहीं? हाँ। फल लगत रहतिस, और वो चीज ह मतलब आज हमला दिखाई दिस संगवारी हो, और आज मतलब वो ह छोटे से अतनी बड़ होए संगवारी हो। अभी निकलत हे। और ओला अभी दिखात हन आप मन ला। तो देख सकत हो संगवारी हो, के महीना के बाद यह निकले संगवारी हो, यह होथे मखना। जैसे बच्चा पैदा होथे, उसने यहाँ अतका महीना के बाद पैदा होही। तो देख सकत हो, मतलब अतका दिन के बाद मतलब निकले संगवारी हो, एला अभी कोड़ा दे हो, देख सकत हो, ताकि अच्छा होही कहिके। और यह कतना, 2 महीना के बाद निकले हे ना? हाँ। तो ऐसे कैसे होही, मतलब अभी यह निकले हे? अभी धूप पइस हे ना, ओकर वजह से। मतलब वो कोहरा के वजह से नहीं निकलतिस ना? हाँ, ठंड में नहीं निकलतिस, अभी बिया हा गरम होइस हे। ये दे, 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 लइका मन देखा था, मतलब खुदे बा देखा था संगवारी हो, एकर हमर लइका मन के यही हालत हे, काला बतान। और ठंडा के सेती निकलतिस ना? हाँ, ठंड में नहीं निकले जल्दी। और मोला पता नहीं रहिस हे कि मतलब ठंड में नहीं निकले कि मैं एला नहीं जागे कहत रहिन संगवारी हो, लेकिन ये फाइनली मतलब निकल गए हे। अभी धूप पइस हे ना, ओकर वजह से निकले हे। और एमे नहीं मतलब पाँच छः ठा मतलब बीजा ल जगा रहे संगवारी हो, ऐसे ऐसे जगा रहे हो ऐसे, लेकिन एक ही ठो निकले हे। लेकिन कोई बात नहीं है संगवारी हो, एक ठा निकले हे, मतलब एक ठा मतलब फल लगही के ले घलू हाँ, बहुत हो जाही। लेकिन एला अच्छा से जतन करके राखबो, है कि नहीं? हाँ। और एला घेरे घरे लागही। हाँ, और भी तो बीजा हे, और जगह और भी रखे हन, अभी तो मतलब यह जाग गए तो मतलब जगाबो वो तरफ में। हाँ, वो देख सकत हो वो तरफ में। अभी बहुत खुश लगिस। और खुश भी लगिस, मतलब अब हंसी भी लगिस संगवारी हो कि मतलब 2 महीना के बाद मतलब वो निकलत हे कि ले मतलब सोचे के बात है कि नहीं? हाँ। और ले चलो संगवारी हो, अभी जाथों शक्कर लेबा, चाय वाय बनाबो और पीबो ढुकुर ढुकुर। तो संगवारी हो, अभी हमन पियत हन चाहा संगवारी हो, और खात हन जीरा, देख सकत हो। और हमर छत्तीसगढ़ में तो काय कहते हैं, डबल रोटी, ये सब चीज खाथन, है कि नहीं? डबल रोटी काफी अच्छा लगथे संगवारी हो। और यहाँ उत्तर प्रदेश में तो जीरा खात हन, और वहाँ दे हमर लइका मन घलू, ओहू मन खात हे संगवारी हो। और काय कथे, काफी अच्छा लगथे, और डबल रोटी तो और काफी अच्छा लगथे हमर छत्तीसगढ़ के, उड़ीसा के, है कि नहीं? अच्छा लगथे नहीं तुमन डबल रोटी? अच्छा लगथे नहीं? हाँ, बहुत अच्छा लगथे। अरे तो खात, काय कथे, चाय पियत पियत खांस डारथे। खांसी डारे ना। देख, खांसत खांसत पाद झन देबे। एक ठो बात पूछना दोनों के ला। कैसे का बता? कुछ ना तो। हाँ, काय कथे, जीरा खा के पादे ले कैसे जीरा जीरा नहीं खा रहे? तो संगवारी हो, हमन चाय ची पीथन संगवारी हो, और काय कथे, ब्लॉग ला एंड करथन। और आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके बताहू। और आप मन ऐसे ही मया दुलार बनाए रहू, है कि नहीं? हाँ। सही कहा तो नहीं? हाँ। और नेक्स्ट ब्लॉग मिलबो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय उड़ीसा।